hinci amgel घर येती होळे मत तो कुपळोन्नांत की कसंकी हा होई माई मावा नुल्लन मनके दत्तस बागिल करता माव कोणಕ್ಕೆ ಅಪ್ಪ ಮೇರೆತ್ತಸತ್ ಮೋ ಕೋಣ ಬಹನ್ನಿ ಭವಜಿ ಸುರ್ವೇರ್ ಹಾವಂಚು ಅತ್ತ ಹೊಳೆ ಮಗ್ಗುರ್ ತುದರ್ತ್ ಕಿ ಪೊಳೋಯ ಚಿಕೇನ್ ಉತ್ತರ आपको ಹೊಳೆ ಮಗ್ ಮಿಗೆಲ್ ಗುರ್ತ್ ಮೆಲ್ತ್ ಕಿ ಪೊಳೋಯ ಹಾಯ್ ಹೊಳೆ ಮಾ ಮಿಗೆಲ್ ಗುರ್ತ್ ಮೆಲ್ ಗತುಕಾ ನಾ ಮಕ್ ಗುರ್ತ್ ಮೆಲ್ತಾನಾ तरी तुमची पळेल म्हणके अस कोण म्हणतो तुमची सांगो कसंगो इतलोगी मग विसरल गो तुवा हाव तुगेल बेस्ट फ्रेंड नाही गो मिगेल बेस्ट फ्रेंड म्हणरी गुलाबी गुल्ला चे तू गुल्ल नाही आणि कोण अशा पोरो आमगेल गावात ना इतले फॅशन करतल कोणी नासिलीन तू कोण म्हणून कळताना गो तुमची सांगून सोडी तू मग विसरून सोडली गो हावंच गो तुगेल गुल्ला गुलाबी यू गुलाबी तू गो हे अब्बा इतले बदल जाऊन सोडली मगो माके पण गुर्तू मिळेल ना गो तुको पडून भारी खुशी दले या गो बैस ए येतली गो गुलाबी सत्य भाऊजी नीवे हा आई लिंत गो तन्नी ते भावाजी मक्षिराब लिंती तन्नी एक बरी लज्जा मूर्ती गो ओ अजा ये थंगा तुम्ही आराम नवे होनिये तुमकनी पळई नशी मस्त समय दल्ले होई भावाजी आम्ही पूरा आराम असती आणि कसं समाचार गुलाबी कसं पिता तुम्ही चा की कापी आजी हावंच कोण हरता तुका हाव करचे चा म्हणल्यार भारी इष्ट नवे मामानो तुम्ही उलयता बैसती हाव कोण हरता नक गुसरेका हाव कोण हरता गुलाबीक हाव करचे चा म्हणल्यार भारी इष्ट हो बाबाजी नक्का तुगेल सून चाकोन हरत खेनवे तू हंगुलैता बैस तुको पळेल कुडले मका फुल्ली पूरा उडगा सयतस या बाबाजी बैस हो होई वे फुल हुಡುಗ ಸಿತ್ತಸ್ವೆ ಹಾ इते हंग्योन बैसती मई चानी खान कोण हरता दाय कुसुरेका तू चा करच्या बस इते हंग्योन बैसती म्हणेल तुमका बमणा कनिके तशीची बिष्टांदवन घेतला पळे होळे मा हो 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 माक सांगता सद्भावाजी पडे तवळ जकून ये कुले नशिनुता बसला मला तो कितलं भिवंदवरला की होळे माच गोतुवा पुढे म्हणकी पडे कसने बदलत आहे वई गो हा एक चुरू बदलनाय तू मात्र भारी चेंज दलिया गो पुडकश शसिल गो तुवा दिग फंती गांगेनो मत्ती बर्न फुल मांगेनो ओड तील दवन गेनो ते दिगवन चोळी गलतली कितली चंद दिसतसिले हे कसं गो तुगल 20 रुपये ना बा भारी चंद दिसतस गुलाबी भावाजी कितला अपडेट दल्ला मग पडे भावाजी खाव चंद दिसतस के तुक्को मात्र मिगेल 20 रुपये नवे तुगल मणकेची कापड सुतोंग घेऊन एक होड आंबड बांधून घेऊच म्हणवे माक तश इष्ट ना गो मॉडर्न जाऊनस का गो हाव पडे कितली चंद दिसता वई वई ಮತ್ತೆ ಕೇಸ್ಗಳು ದಿಸ್ಕ ಮಣು ಕಾಳು ಬಣ್ಣ ಸಾರಂಗ್ ಎತ್ಲಿ ಅಸಿಲ್ ಕಾಳು ಬಣ್ಣ ಯೋಚನು ಪೂರ್ತಿ ಏಕದಮ್ ದವೇದಲ್ಲ ದಲ್ಲರಿ ಹೀಗೆ ಫ್ಯಾಷನ್ ಪಿಶಿ ಮಾತ್ರವೇ ಚನಿ ಮಕ್ಕ ಪಳೆ ಮತ್ತೆ ಕೇಸ್ನಾನವೇ ತಕ್ಕೆ ಟೊಪ್ಪಿ ಬಸ್ಕರೆಲ್ಲ ಹಿಣೆ ओ अच्छा कीप क्वाइट या कसं उल्लो चिते तू हे ड्रेसर कितले चंद दिसतस गो तसवे बमणा काजी म्हणा पचे नवे फॅशन गो गुल्ला अरे यार कसं ग तुवा आज म्हणजे नवे फॅशन नाही गो मिगेल नागतप्र आजा आजा म्हणा पेतत नाही गो तांक सांगच्या वचनो हावे आजा आजा म्हणा पच सूर केल गो एक न मन खुशी इरत गो आजा म्हणा पचक कितले मळारी तानी आजी नाही गो पण हन्नी तुगल फ्रेंडल ಹೊಡ್ತಾ ಹಾವಾಜ್ಜಿ ಕೈ ಹಾವಾಜ್ಜಿದಲ್ ಮಗಿರಿ ಹಿ ಅಜ್ಜಿ ನವೆ ನತ್ರನ ಹಿಕ ಅಜ್ಜಿ ಮುಣಪಚ್ಚನ ಅನ್ನ ಮುಂಚನ ಅಮ್ಮ ಮುಂಚನ ಖಾಲಿ ಗ್ರ್ಯಾಂಡ್ ಮಾ ಮುಣ್ಕ ಕೈ
पहिली कोण की सांगिल ऐकून ग्रँडमा वरे म्हणचे ज ग्रॅनी म्हणापो का म्हण सूर केल्या चेडवान पुरा हिका ग्रॅनी म्हणापोचे म्हाका जोर हास येवचे ग्रॅनी की ग्रॅनाइट की नत्रन पुरा इंग्लिश तुलयतना म्हाका इतनी ग्रानी म्हण आपले छंद नवे म्हाका ते ऐकूचक भारी खुशी अपडेट दाव का बामी म्हाका अपडेट की अमडेट की गोत ना गो आईचे डेट मात्र गोतश पडे हो हळे मा तू एक मारेती हुत्ता एक जोक कट करता म्हाका तुमका दोगांक पळोवन त्या दिसा चुडगा सैल गो त्या दीस पळे भावाजीन तुका वाड्डे दोळ्यान पळयता आशिल्ले तुका पाप गोतू ना तू पट्टांक मारचेरी आमगेल बाबाजी तुका वाड्डे दोळ्यान पळयता आशिल्ले त्या सुरवेर पळयल हांवेंची गोतसवे वही गो गुलाबी तू मिगेल दिक्कंत पळयतसील म्हण म्हाका गोतशिले जाल्यार हांव हिगेल दिक्क पळयतशिले मिगेल आयडी कसं गोतसवे हांव हिका पळयतस म्हणू तू सांगतली म्हणू हांव रक्तस तू मात्र सांगिले ना हिका कितले वेळ केलगो ते दिसो हो हे एक नवे काणी म्हाका गोत नाशिले तू सोडवान सांगत गो गुला म्हाका गुल्ला म्हण सांगचेराज म्हणू कितले पण सांगता तुमका आणि तुगल बामणान तू कसा म्हणा पोग गो गुलाबी म्हणू सांगतावे नाही गो मारैती आता कालांत ते परा फुडले नाव आपयतत्वे तश म्हण मिगेल नाव चेंज करू जायना नाही गो हंका कित नाय म्हणचे म्हाका गुल गुल म्हण आपयती म्हण कितले सांगल्यारी गुलाबी म्हणचे नावे गुल्ला म्हणचे गुल गुल म्हण ऐकायच्या कितलं ऐकता ते शपोच्या खंक सन धाडी की हो हे लायकस गुल अपच भारी खुशी दत्ता तीने तिगर बमणा कप्पच्या संगीले तुमको नाही भवजी पळे तेदना म्हणके अत्ते भारी नाटी कसंगत स्वाजा ते दिसू आम्ही एक हरडीके गेलेली ती मोस्टली आमगे हळे मले पच्चेल हरडीकी म्हण कसे की मकुडगस ना तेदना हाव हळे माप्रा वटू बैसून लयत आसिलीं ती हे भवजी बरी का पळोचे म्हाका भारी इंटरेस्ट तेदना भवजी भारी छंद आसिलो पळयल्यारी पळयतच का म्हण दिसतसिले म्हणल्यारी तू सांगचे कसं ने आता चंद नाव म्हणवे हो शोर आता छंदस तशी नाही तेदना प्राय कालनवे आणि के छंदशील म्हणू अजा तुका सांगता पळे तेदन हाव बाबाजी दिकाना पळोतिसिले हळे मा कोप्पनाक मागिरी बाबाजी बरी हळे माल दिकाना पळोचे तेदन हळे मा आणि के गुलगुली दावन छंदी आसिली वही म्हणया मिगेल पशी ती भारी छंदी आसिल तेदना तशी दावनू तिगेल दिकान तू पळोचे हाव आणि हे दाऊ चोच नाही म्हणू हगूर हळे मला सांगले पळ गो तो एकलं चल्ल तुका पळयतस म्हणू हिवे ही काही उणेच म्हणलेतली अंतवे हिवे वाड्डे दोळेन तू भवजील दिकान तू पळयतसिली त्या म्हाक मागीर कळले मागिरी तशी अशी म्हण हंगेल हरडी कदल नाही की आमगेल हरडीकेच कहाणी पर सांगून दल नवे आता तुगेल हरडीके कहाणी सांग आमगेल हरडिकेच कहाणी म्हण कसं ने ना होणे मिगेलांना कोण की सांगले काही एकली चंदी चेल्लीस म्हणू सीधा पळोचक गेली ती मागे उत्तरही सांगनी मिगेलांना सीधा चेल्ली पळोचक आपण हेल्ली ती तांका ही इष्ट दलके म्हण मिगेल गळे बांधिले इतले मिगेल हरडिके कहाणी तांनी मिगेल गळे बांधिली ती आणि वैर पावली ती आता हाव अनुभवसितास दिस इज टू मच अजा तशी कसरे ना सदानंदण्णा आमगेल गुलाबी भारी चांगी पळोच्या कितले चंदिकी गुणांती तशीच भारी चांगी कसं लेखतश म्हणतो तुम हो थँक्यू भावाजी तू कितले लायक मग करतो कोण घेतला चिकेची हंकाय तुगेल बुद्धी दी पळया नाही बा सिल्वेशे संगील हाव तितलेंची तू चंदी अस चांगी अस तुमकन ताची सदानंदण्णा तमाश करतस तुगेला गुल्लाचक मस्त विषय अस गो आम्ही दोघंच कुडा बैसून उलया गो
हो ना गो, म्हाका घरा वचका. हा तुक सांगच्याक विसरले पळे, आम्ही हंगाची गो एक घर घेतलं गो. मिगेल चेडू दोगय फॉरेन तसत नाही गो. हांव स म्हणटा पुता ते स म्हण दुवे ते असेल गो. म्हाका ते बोर दिसत गो हांगा कापोंक घेवन हांगा आयली. मिगेल पुतान हंगे घर घेवन दिला गो. ताण हंगा येईल तेन राबचे दत्ता म्हणून. आणि तत्तावळ हांव येतच गो, डोंट वेरी. आता टाइम दल गो, मी गेले आता वॉकिंग तरी एक लाईट डाएट स्नॅक्स घेऊचस. हावनी येता इथे. होई गो, तू हेंच गावा कळले. म्हाका भारी खुशी जाले. इतले दीस तरी हे विषय कळले ना मुगो. ನಾ ಹೊನ್ನೆ ಭವಜಿಗ್ ಪೂರ ಗೊತ್ತಿಸಿಲೆ ನನ್ನೀಜಿ ಸರ್ಪ್ರೈಸ್ ದವರ್ಲೆಲೆ दायत मारायची. आणि कशी तत्तावळ आम्ही मेळटा असतात नव्हे. एक 5 मिनिट बैस. आमगेल सुरेखा कशी की बजनी तळतास का पण बोळतच पडे. आता आणि 10 मिनिट भितर ती हाडता. खाऊन थोडा वेळ बैसून वचेत. घरा वचून कसं करका तुका. घरा वचून कसं करकावे, मस्त कामच गो. आता वॉकिंग मागीर एक डाएट स्नॅक घेत गो हांव. ताजे नंतर थोडे वेळ प्रवचनाने ऐकता बैसून. मागीर एक लाईट जेवण गो. जेवण म्हळ्यार काय ना गो हे कसं ते मिलेट डोसा नावे पोवाचे कसं गो ते हे गो पोव काल्लोचे अशी कसं नाही. पण एक लाईट खाऊची गो. आणि हांव 9 9:30 भितर न्हिदून सोडत गो. स्लीप इज व्हेरी इम्पॉर्टंट नाही गो. कसं की मारायती तू एक नमने विचित्र दिसत म्हाका. इतले क ಹೊನ್ನೆ ನಶಿ ಮಳರಿ ಮುಕ್ಕರನಿ ಕಶಿकी कसं बाबाजी कसं आलोचन करतेस. हे गावांतू रानपा कोणे जन मेळतत्वे आमकेकली रानपिणी जावका असेल मो. तुम्ही अशी 10 जण तुमका चलक रानपिणी. हा त्यावे ಹೊನ್ನೆ आमगेल गुल्लाक डाएट पिशी नवे. तिका डाएट फूड गडे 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 खातसचे. तिका डॉक्टर म्हळाके म्हळ्यारी तिगेले डाएटिशियन हे 2-2 घंटे केक थोडे थोडे खाऊ का म्हणून. एक पण खाल्लेला नाही पण ते खाय ना ते प्रोटीन विटामिन ते हे म्हणून. आणि गेल वॉकिंग हे ते म्हणते की ते जात ಹೊನ್ನೆ घरा काम करचक एकली कामाच मिळल्या. म्हाका ही कशी चंदीची जाता केला सिजोनू बाजूनू एअर फ्राय 1-2 नाही म्हाका हंतू दत्त पळे. दलरी सपूर दलेल ही नाही हांव म्हणया. उठू म्हाका कंटाळ येऊन गेला ಹೊನ್ನೆ. हे कामाच म्हणल्या चांग सिले. बेजार कोण घेना गोहळे मा. हांव घरा वत गो. म्हाका टाइम जायतेले. हांव एक्झॅक्ट 5 घंटेक वॉकिंगा वचस गो. वत गो हांव. आणि पण हांव येता इथे. म्हाका एवरी आयतारा चीट मील असत गो. ते दीस हांव तुमगेल घरा येवन पोट भरून खाऊन वत गो. तू कसन कोण तितकी पुरा खात गो. आता हांव येता इथे. आजा घरा वचावे. तू तुगेला आरोग्य वेरी इतले काळजी दवरची पडलेली भारी खुश देत गो गुल्ला. आमगेल हळेम तशी नाही. एक दीस वॉकिंग गेलेरी आणि 4 दिसू नितोन पडता कुर्ट दुखी पाय दुखी म्हणून. तू पळे हे प्रायरी इतले ऍक्टिव्ह जाऊनस मू भारी खुशी देत गो. हो बाबाजी तू एक कितलं हगलीत म्हाका. म्हाका ना मन लाजी जाता. असं हाव आणि येता इथे. आणि पण मेळया हळे मा येत गो. बेजार नाका. त्या गुल्लाक त्या नमने हगलीतात मग कसं झालं तुमका. हाव वॉकिंग एक दीस केलं रे 4 दीस न्हिदतवे. कुर्ट दुखी पाय दुखी म्हणतवे त्याप्रमाणे हाव की तुम्ही दायत दायत पाय दुखून हाव गुल्लाल म्हणके करता. ती बमणाका जामणा पेट पडे तशी हावे या पेटा कडे रीती बमणाका रानपे म्हणके कोण घेतला पडे तशी इंची तुम्ही अनिवेरी रानपे म्हणकेची. म्हाका घंटे एक पण त्या कसं गेलं डाएट फूड त्या कोण देऊ का कळवे. तुम्ही हॉटला वच्ची नाका खंयी वच्ची नाका. 24 घंटे मी गेलो